प्यारे भक्तों, आज रविवार के दिन भगवान सूर्य नारायण की पूजा आराधना करना विशेष ही फलदायी होता है। भगवान सूर्य नारायण एक ऐसे देवता हैं जो हमें साक्षात रूप से दिखाई देते हैं। अगर हम सूर्योदय के समय उन्हें तांबे के लोटे में भर के जल डालते हैं और उनके मंत्रों का जाप करते हैं तो हमें बहुत ही अच्छा फल प्राप्त होता है। भगवान सूर्य नारायण हमारे परिवार पे कृपा करते हैं, हमारे पति बच्चे हमेशा स्वस्थ और सुखी रहते हैं। भगवान सूर्य नारायण की कृपा से हमें ऊर्जा शक्ति प्राप्त होती है और हमारे घर में सुख समृद्धि धान्य सब बने रहते हैं। सूर्य नारायण की कृपा से हमारे विघ्नों का नाश होता है और घर में सुख समृद्धि बनी रहती है। तो चलिए हम सूर्य नारायण के मंत्रों का जाप करते हैं। भगवान सूर्य नारायण को जल देने के बाद हम दिन में कभी भी इन मंत्रों का जाप कर सकते हैं या उन्हें सुन सकते हैं। अगर आप जाप करने में असमर्थ है तो आप इसे अपने मोबाइल में लगाकर आप इसे अवश्य सुने, आपको वही लाभ मिलेगा जो मंत्र को जाप करने से मिलता है। तो चलिए मंत्र की शुरुआत करते हैं। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोक पितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्।
लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् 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 लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम्
लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहं महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम्
लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम्
लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपिताम्यहम् महापापहरं देवं तं सूर्यप्रणमाम्यहम्